कोरिया खाली मुंह मुंह ताकत खाली हमरे मुंह में ई कोरिया में कोरिया खेत में ना हम जाते जा दो भौजी भौजी हो करो रे तो अनिका यो जय जय हे हनुमान गोसाई कृपा कर गुरुदेव के नाई राउर मुह करिया करिया भुरकू से घबराए के नरिया बेल के पाता राउर की वाई ऊपर से मलभोग गिराई कौन करी राउर को दर जल गिराए ब्रहुए हादर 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 ओम चांदान ले पलम घूचे घूचे कपराय नमः ओम चांदान ले पलम घूचे घूचे मुड़ियाय नमः ओम चांदान ले पलम घूचे घूचे पिठियाय नमः ओम चांदान ले पलम घूचे घूचे केहुनियाय नमः ओम ले पलम घूचे घूचे घेटियाय नमः ओम चांदान ले पलम घूचे घूचे ढूंढियाय नमः ओम सूर्याय नमः ओम सूर्याय नमः ओम सूर्याय नमः ओम सूर्याय नमः जय हो जय हो जय हो रे जिराती ओहो महाजन नमस्कार अरे तोरा तनिको काम धंधा के फिकिर बाकी न हो कथी महाजन देखई तरे आजू बारखा भेल बा तू एथी जुगले पूजा पाठ करई तरे रे रोपनी करे के बा ट्रैक्टर खेत में चल गए महाजन अपने बड़ा बुड़बक लेखा बतवाइले और बाबूजी रहस त बड़ा टाइमली खेती करवावे बिरहनिया पानी पकड़ लेवे आए अपने के बाबूजी के गुजरला के बाद में महाजन अपने तो अभी नया नोचरबाड़ी भी खेती के हाल का जाने गेली पूजा प्रधान सब कैला के बाद में चला तनिका खेती उती कादो हो गइल बा अरे सब कादो करवा देले 10 काठवा में लेकिन बड़ा टेंशन हो जने न हो मिले का करबे तो ये तो बात अब तो कटू दे ठोकम बन त कहां से मिली जान कोनो बात नहीं खे तो ई तबानु जीरतिया बा ई अपन दिमाग कर ली सेट में जाना भजा के ले जान खेत में अच्छा तो तोहरे भरोसा पर हम बानी काहे कि अब हमरे जे करे के बाद से अब करम अब हमरा उतना जानकारियो नहीं के तू तो बड़ा पुराने का जल्दी से ना जाना के लेके आवा हम चला तनी खेत में जोतवावा तनी हां महाजन जी रतिया तैयारी बा तनी सुन ली हे बा हमर पूजा प्रधान के काम आ दू गो रोटी या सब्जी या खुन को दे देबे जाना सके आम हो जतई जल्दी आवा खेत में कम से कम कोन बात नहीं खे कम से कम 8-10 गो जाना चाहिए जनी जात समय से पकड़ लिए जनियो जात चाहिए हां ठीक बा लेके आ मर्दाना होई त ना होई जनी जात सब का बेसी बढ़िया से काम कर अच्छा चली महाजन हम आ गए अब सब धरता नहीं अब घर में धर के अब चलता नहीं अब हम महाजन से इतना हैरान कर दिल हमरा पूजो प्रधान करे रही तो जा 10 गो जाना चाहिए हाँ वो में औरत चाहिए जनानी सब चाहिए ओकर रोपनी ठीक रहेला लेकिन मर्दाना के महाजन चाहेला न लेकिन ओकरा जनी जात से का मतलब बा काम से मतलब चाहिए अब हम का करी अब खेती बाड़ी में आगे रहा कारी अब जा तनी करावे खेती बाड़ी महाजन बड़ा अब हमरा हैरान कर देले बा ए काबो मदेसी भाई के घर मदेसी भाई जिराती हां जिरातिया बोलै तानी का बात बा हे भाई आ रही तनी काम से का काम बोलो ए महाजन के रोपनी है होय वाला सब कादू हो गए 10-12 कट्ठा जमीन ट्रैक्टर चल गए जाना सब हो गए 2-4 आदमी कम है चलबो भाई ना बहुत हैरानी हो गइल बा नाजम काम पर ए चला न बोलते 200 तोहारा 200 तोरा घरवो वाली के मिली का 200 तोहरो मिली या 200 तोरा घरवो वाली के तो हम अपन बात तो कहेम लेकिन परिवार के बारे में ना बताएम जाए कि ना जाए तो अकेले कमैला से कथी हो तो हो भाई भौजी ना जाए जाई लेकिन ओकरा से बारे पूछे के पड़ी तोहरे तो जाके पूछे रह जाइहन कि ना जाई खिसिया उसिया नानू हवा ना खिसिया तो नहीं खे लेकिन तनी मनी बा अच्छा तू ही पूछ ल जे रोपनी करे जाई कि ना जाई ए रेखा भौजी के बा जीरातिया प्रणाम भौजी तना खुशी रह ए देखै तारी बड़ा उदास में बारू कहाँ उदास बनी बोला ना तै लिपस्टिक लगाइला से ना कुछ होई काम धंधा करब पैसा कमाइब तब आए रहनी तो मदेसी भैया कहतो बोलू हम चलम
भौजी से पूछ ले चलबा रोपनी करे महाजन में। केकरा में? महाजन में ओ जन के बा? ए भूखल महाजन के बेटवा न बाड़न। अच्छा उहे कहलन जे जाके तनी कह द मधेसी के ओकरा घरो वाली के तो चलबा। और यो 200 रुपया। अच्छा ठीक बाटे हम चले। चलबा नु? हाँ। तो अकेले चलबा कि भइयो जाई? नहीं चलिए तभी हम चले। अकेले ना जाला? ना हम अकेले ना जाइले। अच्छा भैया कहेला जे जाई ने उ संगतवा में तो बड़ा सब मजाक ही दो करला हमरे से। ओइसे कहला जे ना हम ना जाम के रोपनी करे। बाप रे बाबू जाई तरह हमार भौजी हो तो रौठी के नगीनावा भौजी पहले वो ऐसा रंग के साड़ी आ रोपनी करतो तो देह कर हो जातो करिया। ए कहना रोपे चले के चलबा भौजी? हाँ ठंडा में चले। घाम मुकते त ना? ना हम तो करिए हो जाए। चल न त निहुरा रहिया न घाम पर तकिया न मुंह करिया हो तो पीठे नु करिया होता ही। चल अच्छा ठीक बा अपने कहते तो हम चले। चल जी राती चल हमनी के 9 बजे हमनी आ जाम सब घर। अल्लाह भैया ठीक बा तो चली चलइयो बिरार में चले के बा। ठीक बा ठीक बा। बिया कबारे के बा, बिया बड़े के बा, बिया उखाड़े के बा, तो अब रोपनी करे के बा। ठीक बा चल हम दोनों व्यक्ति आ हाँ जाए। चली ना हमने आते चली। तो चली भैया। हां हां जा। तो जाई तनी भैया ठीक तो। बा ठीक बा ठीक बा जा हमनी आगे नहीं सब। तो बहे पूरा भैया न हाँ चला ना लंका सुना गले आगजी। ए मौजला भाई गिरतिया बोले तारी भाई। गिरतिया बोले तारी महाजन के काम लायल बनी। बड़ी बुखार लागल हो मदे कथी कहिबो दूध से साबा तबीयत खराब हो गल हो एकदम। ए कमेबा ने चल न 10 काठवा है कादो हो गइल है ट्रैक्टर तो चल गेल है महाजन बड़ा परेशान बा। ए बहुत जाना नु जाई थई हो। कौन जाना हो? अकलेशवा हाई सब है आ ताको न उपिंदर भाई मधेसी के घरे के रेखवा ना है मत हो जाई थई। ना हम बुखार लागल ए झूठो कनु कहत रहली अब ए मत सासु ता जनी जात के नाम सुनते तू बड़ा बुखार भाग गेल तो कहत रहली अब हम दादा कुछ इंतजाम कर तो न कोनो भी तो जाना ना मिली वही का मारे हम कहली बा कि हम अकेले जाऊ हम खेत में कान फिर चल तैयारी बाड़ी मार दे। जाओ मौजला भाई मत भर पाले ना कुछ तो कह दो ते हम सब एकदम गर्मी हो मुझे उनका नाम सुनते एकदम मधेसी के घरवाली के नाम सुनते चला ना तू मार दे हम अकेले पूरा खेत खाली खा रही तो पूरा खेत रोप दे। चला ना तू भौजी खा। हां चला ना। ते सब बुखार भाग के कर ना हम तब सब टंच बाड़ी तो चला ना तू। ए मधे भाई रासवा के चलते कमाए के डरे तू जानू ओढ़ले ओढ़ले रहल। हां हां वे बात नो। अब भौजी के नाम सुनते ताकन चलो न मधे बहुत जाना हो गइल बा। तू खा रहबा त हम पूरा खेत अकेले धंगेर के चलाएम। धंगेर के? हां माने रोप के। हां तो चलो भाई चलो महाजन भाई। लेकिन उ जाए के चाही। हां जा न जाई त हम बाधा पड़ा पर से फिर के चलबो। फिर तोरा बुखार लग जाई। हां ए चलो बुखार वाला बात न करिए तोरा खेत में वहां चली है देखिए ना आई तब। हां तब चल हम खेत में से ना आई तो चल। जाओ मौजलाल भाई हो मर्द दे त तू रख ले बड़ा वही चल साफा तोरा बुखार छोड़े त ना हवा। चल अच्छा बात हो गल लड़े के आउ जब हो रोपे हम मधेसी के जननवा जोरे तई हो जा तो लड़े के ननु खिसिया तो तोरा घरे के। ए मैं तो चला तू गारे टेंशन ले ले बड़ा चला। हां त इहे कहि तरिया चल चल आज चलै तारी यावा के घरे के जाई त आज रोपनी करे हम वही रोपनी में रोपनी करम को लाइन खूब मारम झर रखे पर खूब लाइन मारम ना घर वाला राम लड्डू भाई। हां भाई है जगह तरियो खर बढ़नी मारे जाई त रहो। ना हो भाई ते कहे में पिछावे के बाद चुई तब बड़ा जा एनु कहल मर्द बौआइत रहल साल में एकदम साफ देख जो घर छबैत रह साल में चल रोपनी करे केने हो ए महाजन के। ए कहां रोपनी करते रोपनी तो छोड़ देले बाड़ी। ए महाजन के तो बाबूजी रहले त हमरा टेंशन न रहल खब नया महाजन बड़ा न का करब अब तो कहि चल न मर्द बहुत जाना बा। एक के जाइता हो ए 10-15 गो जाना हो गेल बा आ फिर ताकन उपिंदर भैया हां मधेसी के घरवा वाली जाई थई हो भौजी। हां जनियो जात है तो चला ना त बिहान बन होतै आज चलो रोपनी हम कदिकारी हम हो मत तो वही बच्चे बढ़नी सरिया वही तरह नाव लेते एकदम भौजी के तैयारी हो गेला। भौजी के नाम सुनते हमरा देह में फुर्ती आ जाले
उसको छोड़ दे बिहान ही बनाई आज रोपनीय हो जाओ जा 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 मरुम करे के रहे के पड़ी हाँ जा रहतवन जोड़ल जाना है उ ना हाँ। जाई हाँ सब जनवा के कहल तनी सब तैयारी बा अच्छा। हाँ तो तैयारी वारी होके भाई अब सब ए तो यारी कथे मेंतिए चल चलम एंतिए चल चल हाँ। मते बड़ी हो अब भौजी के कथी के लालच है जी मते सबे जनवा तैयारी ल महाजन के कहि रहलै ह हाँ। से जनी जात न ले जाइए लेकिन हई जनी जा चलबन भाई चलम उनकरा रूप में जादू बा आय उनकरा रूप में जादू बा वही लोग के सब गोरा जाईता जाना तो ओकरा रूप में जादो बा खेत में ट्रैक्टर के कादो बा हमरा सलाह में रोपन चल आओ भाई आओ आओ चलो, आओ ठीक बा। जल्दी चल चल ओ सरमन भाई हाँ भाई यहाँ बोला ए मतलब गोबर उठाबै तारा ए भाई आवाज लगा दो भाई ए सुन न यार बड़ी काम से तो उठा दे तारी तोरा लगा देम भाई चलवा रोपनी करे नहीं रोपनी ओपनी सब छोड़ दल बाड़ी हम रोपनी कहाँ करी ले अब कथी करल त बौआ ल बउआई ले ना हमर हो गल बा कथी अब हां भाई खेत में जाइले तो घाम लागल ले आ मेघ में भीजी ले तो ठंडा पड़ल ले ओ के चलते हम उ सब धुन छोड़ के आ लकड़ी के काम करी लो अब जाओ भाई हो लकड़ी या दुआर पर बकरी जा जा वही में बाझल बाड़ हो लोग कहल घाम में मरे न ठंडा में कुम्हलाए आफत आई आ पवन देखी आप वो मर जाए पसीना से थक पका ल हाँ। तो जानी ले पसीना घाम में न मरल ठंडा में तक कुम्हला जाले या बियार लगल तो अपने मर जाले लेकिन चल न सुन न बहुत जाना बा अब जाना होना होइतले बात हमारा के अब छोड़ द उ सब अब हम छोड़ दिल बाड़ी ए बहुत गोड़ा है तक न कथी कहियो वो ए धर्मिनिया वाली है गोखुला वाली है हाँ बीजाबन वाली है मथुरा वाली है आ वो पिंदर भैया मदेशी के घरों वाली है भौजी चल दिली हम तैयारी बाड़ी आय तैयारी बाड़ी रोपेला मर्द के नाव ले ली तो नया जनाना के नाव अब मुड़ पर के पगड़ी हटा दिला बेटी तू कमाए लगला अब का करब सब समय करावले अब तो देखई तारी ओ में बा कुछ लटक चटक ओ के चलते हम कहलिए से चल आज उनकर खेत रोपा जाओ चलो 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 बड़ी बढ़िया मर्दन ये सब जाना तू लागल हो हाँ तो तू लाई ना तो केमरे से घेरल हो भैया आ काली तो बदरिया आ खेतवे में बरसले मेघजी वाह चलो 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 यार हम करेंगे आवा भाई जल्दी हाँ हाँ चलो चलो आज तो रोपनी कम लेकिन ओ जनाना पर ध्यान हमर ज्यादा रही आज तो बे हम फसौले मानम न चल दिलियो ए जिराती हां महाजन हाय ये बेरा ले डोनेड़े बनहाई तो फेन ट्रैक्टर को बाई रे तो जल्दी जल्दी करी महाजन बांध देवे के बना जाई तो फिर वही रोपनी में ट्रैक्टर आवैता जल्दी जल्दी थोपा थापा मत जल्दी हाँ एकरा जल्दी बना के आ एकरा कह के हो में जल्दी जाके बियाहो में बांध देवे के बा चला चला वो खेत में चला चली चली होने रोपनी हो तो जल्दी एकरा शुरू कर दी कपड़ा खोले जब जाएगा खेत में खेल के धर फाड़ दी गब दूर दूर होता दूर दूर ओ महाजन ए कथी अपने गाड़िए जाके दूगो गब देखै तारी रोपाइला के बाद में देखम गब नजदीक बाकी दूरी बा अरे
रोपा ना सब तो जल्दी दूरी होई ता ऊ देख ए अपने घूम घूम के हौरो पालका खेत देखी ना जे दूरी बा की नजदीकी बा कथी गाड़िए जाना के सामने में जाके बैठ जाई तानी मारा भौजी मारा पछाड़िए रे पैतारी हम ए महाराज एक लूट के चलो हो खेत में 5 कठवा अभी बाकी बा मारो जल्दी ये प्यार सदा बिरथा प्यारे करे लागल मधुरी जा बाबाजी जल्दी आई घरे भाई आई बोले राज चला गो प्यारे बोलो ना करे लागल मधुरी जा बाबाजी चलो भाई उठला हम आप देखते से भेल ये बात चला काका रोको काका चलो भौजी घीचा कोरिया के स्क्वाड ले जिरतिया कोरिया के कहलिए कोरिया हमके न बोला सारा खाली हमरे और ताकत तो हमरे में गलती हो ताकत हो तो भैया से न पूछा अरे होवा ना का हो जाई सब हो जाई लगू त तनी मजाक करत लो का हो जाई रोपो जल्दी रोपो सब मर्द खाली हमरे और ताकत तोरा कहलिए बोलावे महाजन का नजर न कर कई जानवा के डांटे के नहीं दे तू काहे त कई तरह हमर खेत रोपे दे कि ना अरे जा हम ना रोप हम जात रहियो आ इनकर बाबूजी रहलै हनु त दूसरे रहलै नायका महाजन मर जा नहीं बुद्धि ना आई त हां तू तो कहि रहले है चलो भैया हम सबसे आगाड़ी रहम हूं हां चल गेलन आ तू खेत तुरे वाला से बुझाई लगाए लग तो पूरा खेते के तुर अभी बाऊ नहीं हम तो हिया ले चलली हम चले तारी भैयावा कथी के लागत बा भरै त ना बा आखा तो रोपन ना खाई तारी रोपला भौजी हो मारा गब काटी तब के नगरिया जोगिया अरे बासी अरे बाजा हमारो नगरिया काहे न बाजा ए गब दूर होता दूर कथी खाली अपने महाजन एमएलए गब लौके त दू को गबवे नहीं आ रही अबई तारी होने जाके देखी ना जे कैसे रोपनी होता जाओ महाजन ओ दुइये को गब खाली आगे आके ढेर दी 12 दब महाजन बड़ा हो अपने के बाबूजी कैसे रहे अपने तो नाको महाजन होके दूसरे नीति में बाड़ी हो रे हम गब नु देखतानी मूरख गब देखतानी दूरी रोपता तो रोप पहले के बाद में देखम कि गाड़िए दूगो गब देखै तारी है भौजी के आगे हैं अपने के बड़ा बुद्धि खराब बा महाजन महाराज होने यारी पर जाके बैठी त जनी जात रोपई थी त गाड़ी में जाके दूगो गब देखै तरियै हो महाजन ए अपने तो बड़ा खराब आदमी बाड़ी जाके घूम के सब देखू न त कथी जनिए जात के आगू में देखै तरी दूगो गब निहारे अली पूरे दूरी रोपले बा ऊ देखतानी हम तो तोरा कथी बुझाता कोरिया खाली मुंहे ताकत खाली हमरे मुंह में दे ई कोरिया खेत में ना हम जात आ जा दो भौजी हो रुका रो रे तो अनी का यो जानला सबके